बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं शाहिद सकलैन हूँ। आप मुझे मेरे यूट्यूब चैनल फेसबुक पेज पे देख रहे हैं। आज वार का दिन है। अक्सर बेशतर आप बड़े अजीबो गरीब और हैरान कुन वाक़यात आपको सुनने के मिलते हैं। ऐसा एक वाक़या जो है वो मैंने आपके साथ शेयर करना है आज। और ये वाक़या क्योंकि मैं खुद इस शख्स को जानता हूँ, इस फैमिली को जानता हूँ, इनके साथ ये बड़ा अफसोसनाक वाक़या पेश आया था। लेकिन हैरान कुन तौर पर अलमुअज़्ज़े होते हैं ना बाज़ दफ़ा, इंसान सोच भी नहीं सकता जो वाक़ये हो जाते हैं। एक शख्स जिसका जनाजा अदा कर दिया गया था, एक शख्स जिसके घर वाले रंजो अलम में मुब्तला थे, एक शख्स जिसके हवाले से बाकायदा तौर पर उनको ये कह दिया गया था कि आपके घर वाला जो हमारे पास था उसकी डेथ हो गई है, तभी मौत हो गई और हमने उसको दरिया में बहा दिया है। वो शख्स इस खबर के 25 दिन के बाद जो है वो 2-3 दिन पहले घर वापस आ गया है। ये बड़ा ही हैरान कुन, बहुत ही अफसोसनाक वाक़या था। हमारे मुल्क में ऐसे वाक़यात हो रहे हैं। ये वाक़या था क्या? ये शख्स कहाँ गया था? ये अपने जनाजे के, इसकी नमाज जनाजा भी अदा कर दी गई थी। अपने जनाजे के कुछ दिनों के बाद ये वापस घर आ गया। घर वाले हैरान, परेशान, खुश भी थे। और ज़ाहिर बात है, आपको पता है ऐसी हालत में जो बंदे की सिचुएशन होती है, ये सारी चीज़ें आज की इस वीडियो में शेयर करेंगे। वाक़या है जी, तहसील जलालपुर पीरवाला, यहाँ पे बड़ी मशहूर फैमिली है। ये हकीम हैं जी, शुएब कुरैशी और अदरीस कुरैशी, ये भाई हैं। लोग वहाँ पे जो रहने वाले हैं इनको बड़े अच्छे तरीके से जानते हैं। इनके जो भाई हैं, अपना शुएब कुरैशी, वो घर में कह के गए कि जी मैं गाड़ी लेने के लिए जा रहा हूँ अपना शुजाबाद। शुजाबाद जो है वो बिल्कुल को 40-45 किलोमीटर के फासले पे है। अच्छा, घर वालों ने कहा ठीक है। गाड़ी के सौदे के लिए ये शुजाबाद गया और वहां से फिर ये वापस ना आया। उन्होंने थोड़ा इंतजार किया, इसका नंबर बंद हो गया, इन्होंने कॉल्स की, उन्होंने पुलिस वालों को इन्फॉर्म किया, लेकिन ज़ाहिर है जैसे पुलिस का जो हाल है, जो सूरत हाल है वो आपको पता है। कोशिश की गई लेकिन इसका कोई अता पता नहीं मिला। कुछ दिनों के बाद इनको कॉल आती है और एक वीडियो मौसूल होती है कि जी आपका भाई तो हमारे पास है, हम कच्चे के डाकू हैं, हमने इसको अगवा कर लिया। यानी कि ये वो हनी ट्रैप टाइप का मामला बन गया। वैसे लड़कियों के हवाले से भी है, सस्ती गाड़ी देने के हवाले से भी है, तो इस बेचारे को सस्ती गाड़ी के चक्कर में फंसाया गया था। बहरहाल जी, उन्होंने कहा आपका बंदा हमारे पास है जी। टॉर्चर करते हुए उन्होंने वीडियो भेजी और उन्होंने कहा कि जी आप इस बंदे के बदले में 1 करोड़, 1 से 1.5 करोड़ रुपए उन्होंने मांगे कि जी आप हमें पहुंचा दे तो आपका बंदा जो है वो आपके पास बखैर वाफियत वापस आ जाएगा। इन्होंने उसे कहा कि जी आप हमारे पास 1-1.5 करोड़ रुपए नहीं है। तो इनकी आपस में डील वील हुई, इन्होंने पुलिस को इन्फॉर्म किया, इनकी डील हो गई, ये सारी चीजें हुई। उसके बाद इनकी जो बात बनी, जो मुझे इंफॉर्मेशन मिली है, वो तकरीबन कुछ 40 से 45 लाख इनकी आपस में डील डन हो गई और बात इनकी ओके हो गई। तो इन्होंने पूछा उनसे कि जी हम पैसे कहाँ पहुंचाएं, तो उन्होंने कहा कि ये साथ खानपुर है, वहां पे उन्होंने कहा जी आप खानपुर आ जाएं ये पैसे लेके, तो हम बंदा आपके हवाले कर देंगे। लेकिन ये इन्होंने पैसों की अरेंजमेंट की, बेचारों ने पैसों की अरेंजमेंट करने के बाद ये लोग खानपुर चले गए। खानपुर जब गए तो आगे से जिस नंबर से इनसे रब्ता हो रहा था डाकुओं से, तो वो नंबर बंद हो गया और कोई भी इनके पास वो जो रैंसम या अगवा बरए तावान की रकम थी वो लेने के लिए ना आया। ये लोग हैरान परेशान वापस आ गए। घर आ गए तो कुछ दिनों के बाद, ये अब से तकरीबन को कुछ दिन पहले, इनको उसी नंबर से एक तस्वीर मौसूल हुई जो मैंने थंबनेल पे भी लगाई हुई है कि जी आपके जो भाई थे वो यहाँ हमारे पास ज़रूर थे, लेकिन अनफॉर्चुनेटली सर्दी की वजह से उनकी मौत वाक़या हो गई है, उनकी डेथ हो गई है। और उन्होंने बाकायदा तस्वीर भेजी जिसमें इनको कपड़े के ऊपर बाकायदा लेटा हुआ और इनकी नाक में, और जैसे मुर्दे का होता है नाक में रुई और वो सारा मामला करके उन्होंने एक तस्वीर बना के भेजी कि आपके भाई की डेथ हो गई है, अब वो हमारे पास नहीं है, तो आपको हमने इन्फॉर्म करना था। इन बेचारों के घर में कोराम मच गया। ज़ाहिर बात है, पहले बंदे का ये था कि मे भी वापस आ जाएगा, लेकिन अब तो कंफर्म हो गया था, तस्वीर आ गई थी कि बंदे की डेथ हो गई है। और उन्होंने कहा कि जी हमने उसको दरिया बुर्द कर दिया है, मतलब हमने दरिया में बहा दिया, उसकी डेथ हो गई। ये लोग परेशान। इन्होंने बाकायदा तौर पे जलालपुर में ऐलान करवा के शुएब कुरैशी का जनाजा भी करवा दिया। और जनाजा करवाने के बाद इन्होंने उसकी जो आखिरी रसूमात थी, दुआ वगैरह थी, वो सारी करवा दी। और उसके बाद ज़ाहिर है अब इन्होंने अल्लाह की रज़ा समझ के उसको तस्लीम कर लिया। और इन्होंने कहा कि अब ज़ाहिर हमने तो कोशिश की, पैसे भी अरेंज किए, सारा कुछ हुआ, उन लोगों से रब्ता करने की कोशिश की, पुलिस को भी इन्होंने बताया, कोशिश भी की गई पुलिस की तरफ से, लेकिन जब नहीं वापस आया तो इन्होंने कहा ठीक है, अल्लाह की रज़ा है, अब इससे ज़्यादा कुछ क्या कुछ हो सकता था। और ये ज़ाहिर है जैसे होता है किसी बंदे की फौतगी के बाद, इस मामले को कुछ दिन गुजरे थे कि आज से तकरीबन कोई 2-3 दिन पहले जो है वो
جو شعیب قریشی صاحب ہیں وہ اچانک اپنے گھر واپس آ گئے. اب ظاہر ہے فیملی والے تو ایکسپیکٹ ہی نہیں کر رہے تھے. خدا نخواستہ آپ ایک بندے کے بارے میں سوچ چکے ہو, آپ کو پتہ چل چکا ہو کہ یہ بندہ فوت ہو گیا ہے, اور وہ بندہ ایٹ ونس آپ کے سامنے زندہ واپس آ جائے, اور آپ اپنی آنکھوں پہ یقین نہیں کریں گے. گھر والے یقین ہی نہیں کر پا رہے تھے کہ یہ کیسے پاسبل ہوا ہے کہ ایک بندہ جو ہے جو فوت ہو گیا تھا, جس کے ہم نے جنازہ کروا دیا تھا, اور پورے ایریا میں اس کے جنازے کی وہ جو اعلان کے لیے لکھتے ہیں وہ بھی میرے پاس موجود ہے. تو وہ جو ہے بڑے پریشان ہوئے, خوش بھی ہوئے, ظاہری بات ہے کہ ایک بندہ جس کے حوالے سے ہم سوچ چکے تھے, جس کو ہم اپنی دانست میں جس کی فوتگی ہو گئی تھی, وہ واپس آ گئے. بہت خوش ہیں, اللہ تعالیٰ خیریت سے رکھے ہر کسی کو. اور ان کا بھائی جو ہے اس طرح بغیر تاوان دیے, اب اس نے جو آ کے بیچارے نے سٹوری سنائی ہے, ظاہری بات ہے ٹارچر ہوا اس کے اوپر, جو ہوتا ہے ٹارچر کرتے بھی تھے. انہوں نے ویڈیو بھی بھیجی تھی اس کی, اس کو اس کے کپڑے اتار کے اس کے اوپر بیچارے کو زنجیروں سے باندھ کے, جو آپ اکثر ویڈیوز یہ جو کچے کے ڈاکو لے کے جاتے ہیں اور بندوں کو مارتے ہیں اور پھر ویڈیوز بھیجتے ہیں گھر والوں کو, اس طرح کی ویڈیوز ان کے گھر والوں کو بھی بھیجی گئی تھی. اس بیچارے نے کہا بالکل ٹارچر کرتے تھے. تو یہ ایک طرح سے اکثر و بیشتر ہم سننے کو ملتا ہے نا, ہمیں لوگ کہتے ہیں کہ جی آپ اس چیز کا خیال کریں کہ جی یہ جو ہنی ٹریپس ہیں مختلف نوعیت کے, سستی گاڑی, یہ ہمارے ایریاز میں بڑا ہوتا ہے. سستی گاڑی آپ کو مل جائے گی جی, سستی گاڑی کا اشتہار آتا ہے, آپ جاتے ہیں وہاں پہ, وہ آپ کو پکڑ لیتے ہیں, اغوا کر لیتے ہیں. اس کے بعد گاڑی تو گاڑی, پھر آپ کے گھر والوں کو کروڑوں روپے دے کے آپ کو چھڑوانا پڑتا ہے. اور یہ کوئی کچے کے ڈاکو نہیں ہے, سیدھی سی بات ہے, کچے کے ڈاکو بھی ہیں اور پکے کے ڈاکو بھی ہیں. یہ دونوں ڈاکو آپس میں ملے ہوئے ہیں اور ان دونوں ڈاکوؤں کا حصہ ہوتا ہے. کچے کے ڈاکو والے جو پیسے لیتے ہیں وہ پکے والوں کو بچاتے ہیں, اور پکے والے جو ہیں وہ کچے والوں کو. یہ آپس میں ان کا کٹ جوڑ ہے, اس کے بغیر یہ پاسبل ہی نہیں ہے. کبھی بھی نہیں ہو سکتا کہ اسٹیٹ کی ریٹ کو کوئی چیلنج کرے, اسٹیٹ انوالو نہ ہو اور وہ مزے سے دندناتا پھرے اور وہ کہے کہ جی آپ نے وہ ڈاکو شاید کی اور وہ ویڈیوز تو دیکھی ہوگی نا. تو یہ سارے کچے پکے والے ڈاکو آپس میں ملے ہوئے ہیں. تو یہ ہمارے یہاں ہوتا ہے. یہاں آپ حیران ہوں گے, حیران, خیر ہمارے ملک میں تو ایسی چیزیں بندہ حیران بھی نہیں ہوتا اب اس کے اوپر, کہ اسلام آباد پنڈی سے بندہ اٹھتا ہے اور وہ کچے والوں کے پاس پہنچ جاتا ہے, کچے کے ڈاکوؤں کے پاس, اور وہ وہاں سے ویڈیو بھیجتے ہیں کہ آپ کا بندہ پنڈی سے یہ واقعہ ہوا ہے. ہمارے یہاں پنڈی سے بندہ بیچارہ, اس کو اٹھایا ہے اور اس کو کچے لے گئے. اب وہ کہیں تو گیا ہوگا, کوئی پوسٹیں اس نے کراس کی ہوں گی, کچھ کسی طریقے سے تو اس بیچارے کو لے گئے ہوں گے. اب خود مرضی تو بندہ جاتا نہیں ہے. لیکن ہمارے یہاں نہ تو کوئی پوچھنے والا ہے نہ کوئی سننے والا ہے. اللہ تعالیٰ سب کو اپنی زمان میں رکھے. اس طرح کے واقعات ہوتے ہیں. خدا رہا یہ اکثر فراڈ ہے, یہ سب فراڈ ہے جو آپ سنتے ہیں نا. سستا موبائل لے لیں, آپ کو اکثر و بیشتر فیس بک کے اوپر بہت ایڈز آ رہے ہوتے ہیں, فلاں چیز سستی لے لیں, یہ کر لیں, وہ کر لیں, آپ ہمیں پیسے بھیج دیں. نان کسٹم پیڈ گاڑیوں کے ایڈز آ رہے ہوتے ہیں, موبائلز کے, لیپ ٹاپس کے ایڈز آ رہے ہوتے ہیں, پتہ نہیں کیا کچھ آ رہا ہوتا ہے. چل رہے ہیں وہ ایڈز بھی, لوگ ان کے اس میں آ بھی جاتے ہیں اور وہ آپ سے پیسے لے کے پھر آپ کو ملتے بھی نہیں ہیں. یہ ساری صورتحال ہے. اجازت دیں, یہ بڑا ہی ایک عجیب و غریب واقعہ تھا, اور ان کے لیے بڑا خوش آئند تھا جن کی فیملی کے اللہ جو ہے ان کو خیریت سے وہ واپس آ گئے ہیں گھر. تو میں نے کہا آپ کے ساتھ شیئر کر دوں, اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا. اللہ سب کو اپنی زبان میں رکھے, اللہ سب پہ اپنا رحم و کرم کرے. اجازت دیں, پاکستان زندہ باد. اللہ حافظ.